खातिर मुख्य बहुत एगो बढ़िया एगो चीज बाटे कि आपन आप वीडियो कराई ऑडियो कराई डिजिटल के कोनो रो पैसा नहीं देवे के कोनो परसेंटेज हमरा के नहीं के और पोस्टर बनवा सकतनी कहीं से या बनवा के दे सकतनी और गाना हमनी से जदी केहू करेला घमंड उड़ी जाला मोहमंड घर परेला बिहार में दिक्कत हो गल बाटे कि हम कतनो सुंदर गायक बानी आ कतनो सुंदर गायकी करतनी कतनो बढ़िया वीडियो डायरेक्टर से काम करवावतनी आ कतनो म्यूजिक डायरेक्टर बढ़िया काम करता रहे जब तक डिजिटल ना चाहिए तब तक बस के बात। हम पासवान समाज से हई लगभग 40% यादव परिवार से हमरा के सपोर्ट मिलेला सब जगह। बहुत बड़ा बड़ा क्रिएटर रोजा के देखब इंस्टा पर सब लोग रील टुनटुन यादव भाई के नीतीश कहलन नीतीश भाई भी रील बनौले बड़न गाना हमार बाजेला शुरू से जितना भी गाना गईले बनी एकहू गाना हमार फ्लॉप्स ना पासवान परिवार में हो जाके शुरू से उठा के दिने फाइनल ओपनिंग हमनी के हो गइल बाटे। कल हमनी के हो सकता है कि पटना में जो भी सामान उमान बाटे ओकरा के लेके शूटिंग के लिए पंडालवा में लोग जते तक चलता पंडालवा में पता चली कि तूफान राज पासवान के गाना कतनो सुपरस्टार गाना आइल बा तो पंडालवा में लोग ना। अच्छा भैया ये खबर मिलल कि रौरा डुमराव में कुछ के ओपनिंग करे। हाँ डुमराव में अभी 13 तारीख के आज ओपनिंग के डेट रहा कि हमार तबियत ठीक ना रहा काम भी हमारा के कुछ काफी पड़ गया कल शूटिंग बटे हमनी के तो डिजिटल ऑफिस और इंस्टा रील्स क्रिएटर आ न्यूज जे भी भाई जेकर डिजिटल CMS जौन भी बाटे जौन प्रॉपर जौन काम एने ओने होताटे जरा के डिजिटल मान के चली कि आजकल देखते बनी कि गिनल चुनल कलाकार के लोग प्यार दुलार देताटे ठीक ओकरा खातिर मुख्य बहुत एगो बढ़िया एगो चीज बाटे कि आपन आप वीडियो कराई ऑडियो कराई डिजिटल के कोनो रो पैसा नहीं देवे के कोनो परसेंटेज हमरा के नहीं के और पोस्टर बनवा सकतनी कहीं से या बनवा के दे सकतनी और गाना रिलीज हो जाई। हाँ ओकरा में कोनो दिक्कत मेहनत भरपूर हुई ई ना कि तार गाना शेयर ना बोल कोनो गाना से कंपनी से कम्युनिटी ना लागल ई चीज ना कहे के मिली कहाँ से कि जानता नहीं आजकल मेन दिक्कत हो गल बाटे कि हम कतनो सुंदर गायक बानी आ कतनो सुंदर गायकी करतनी कतनो बढ़िया वीडियो डायरेक्टर से काम करवावतनी आ कतनो म्यूजिक डायरेक्टर बढ़िया काम करता रहे जब तक डिजिटल ना चाहिए तब तक बस के बात नहीं है। और के प्रॉपर से कुछ चीज देखा देता नहीं हम जब से अपन चैनल खोलले बनी MM महादेव की हमारे चैनल चलेला सुमन यादव भाई की है आ टोटल जितना भी हमारा सर्किल के चैनल बाड़ी सो टोटल हम एजे चलावे नहीं हमार मैं बम बम करेली से चैनल बाकी खुद हम अपन विकी यादव के चैनल देले बनी 1.5 साल हो गई मैंने चैनल तो एजो चलेला बाकी काम उ देखेलन उ चैनल के उ मतलब दुर्दशा भइल बाटे कि कबो कबो हम तो अपन ऑफिशियलो नहीं खिए घर देखत कि हमार का स्थिति बाटे हम तो ऑफिशियल पर देखते बनी गानो रिलीज नहीं करत का करी का हम करी कि ओकरा के 20,000 15,000 व्यूज तो हम देखत नहीं कि जितने जल्दी ओकरा के हटवा के ओकरा के साफ इकुल CMS से हटा के सादा चैनल राखी के कहता कि कॉपीराइट मार लोग स्ट्राइक मार दिहन तो हई कर दिहन तो हऊ कर दिहन उतना जबरदस्त तरह के CMS वाले होके के चाही कि औकात होके के चाही कि अगर के हमारा चैनल के मारियो दे तो कवरेज कर सकता आदमी साथ में रखो ऐसा चीज ठीक न हमारा आज तक ले CMS के बाद अभी CMS सुमन भाई के मतलब ना रहे चाहे आज भी बाटे आज तक इनकरा से बढ़िया डिजिटल हमरा के केहू ना लागल। बहुत लोग कहलन कि ये मर्दे देखो यादव हमन तो पासवान के सपोर्ट ना करें हई ना करें हम केहू के बातें ना सुने हम कहनी कि परिवार हमारा के जितना सपोर्ट शुरुए से कैले बाटे वो जो गावत रहनी जाए संगम स्टूडियो में तो सभे के वही तरह हमने के प्यार दुलार कैले बा एमे जाति पक्ष कोनो बातें नहीं की हमरा तो लगभग लागेला कि हम पासवान समाज से हई लगभग 40% यादव परिवार से हमरा के सपोर्ट मिलेला सब जगह से इहो के चौकी घर पड़ेला बाकी जब जहाँ भेंट होगी तब भैया का हाल चाल बा घरे खाइल पियल हमनी के सब रहेला तो ई जाति से हमरा नहीं के अब तो औरू मन हमनी के टूट गइल जाति तो साफ अब की बार तोड़ देनी जा बिहार हटे पगली गाना पर और देखले हो हम कि अभिमन्यु यादव से लेके पटना के मनी भैया तक बहुत बड़ा बड़ा क्रिएटर रोजा के देखब इंस्टा पर सब लोग रील टुनटुन यादव भाई के नीतीश कहलन नीतीश भाई भी रील बनौले बड़न एकरा पर रील बनावत रे लो तो कहाँ जातियाता बा भाई जातियाता तो हमनी के मन में बाटे ठीक बा हमनी के जातियाता गाना आई ई ना कहम कि हमर जाति के लोग मतलब गाना खातिर ललची हन बाकी जतियाता गाना वही समय पाई जो कि तार के फंक्शन लागे कि नहीं अब लगन आवे वाला बा फंक्शन आवे वाला बा तेगो दुगो गा दो एंटरटेनमेंट खातिर भाई के एंजॉय हो जाई बाकी सबके खातिर गाना बनी अब
ये चीज़ से लागल है, ये गाना से लागल हमरा कि ई चीज़ देखे के चाहिए कि हर जाति के लोग तारा के सपोर्ट करत बाटे, मैसेज भी लोग करत बाटे कि बबुआ देख लो कितना बढ़िया रिस्पांस बाटे जाति से हटल तो हम अपना जाति के मतलब हिनाई नहीं करत, बाकी हमनियों के जाति में बढ़िया सब व्यवहार वाला लोग बाणे जो कि अच्छा जेकर मतलब थी बात वो सब फोन करके कहेलन कि जाति से हट के गाना गावलो तो हम लोग को बढ़िया रिस्पांस आई। लेकिन पासवान समाज पर गाना है। हाँ गाना देखिए, गाना हमने के इंटरटेनमेंट खातिर गाना गावे के बाटे। आज भी पासवान समाज में जितना गाना हमार बाजेला, शुरू से जितना भी गाना गईले बनी एकहू गाना हमार फ्लॉप्स ना पासवान परिवार में हो, तो जाके शुरू से उठा के हमार देखो हर गाना आज भी बाजेला हमार, ठीक न। तो पासवान परिवार खातिर गाना आई समय समय के देख के आई, ओसे क्यों जाति हमार नाराज ना होयन, यादव जी होकर, बुनियार जी होकर, चमार जी होकर, पासवान जी होकर, क्यों नाराज ना रही। काहे से कि इंटरटेनमेंट के जरिया वो पहले ही से हमनी के बन गलो भाई, पहले ही से कुछ जाति पर गाना आदमी गा दिले बाटे, वो कुल नाहियो कर दिया नु तो लइका हमनी के जीवन बड़ा सा तो निराश हो जियसन। थोड़ा एंजॉय खातिर तो कनियो के आवे जाए के चाहिए। अच्छा कहिया अब ओपनिंग करत नहीं, आज तक डेट फेल 20 तारीख के दिने फाइनल ओपनिंग हमनी के हो गइल बाटे। कल हमनी के हो सकता है कि पटना में जो भी सामान उमान बाटे ओकरा के लेके शूटिंग कैला के बाद सब आ जाई। अब इहे सब व्यवस्था बाटे, बाकी के अपन देखते बनी जा। बाकी अब एक बाद आवे वाला बाटे सीधे छठ पूजा। छठ पूजा में अब का धमाका करे? देखिए छठ पूजा पारंपरिक त्योहार हटे और एकरा में का धमाका कइल जा सकता, एकरा में बस अर्जी कइल जाए छठ माई से कि व्रती के मनोकामना पूरा करी, जे भी अपना मतलब जो नहीं थी खातिर कर रहल बाटे रोरा के छठ व्रत पूरा करी बस। बाकी हमारा छठ में भी लगभग 4-5 गाना आई हमारा, तो मतलब उतना हम नवरात्र के भी छठ के भी गाना उतना ना गा पावे नहीं। काहे से कि जानता नहीं का होला, अब रोरा के एगो रीजन बता देता नहीं, हमने के पासवान परिवार से पढ़े नहीं जाए। आजकल पंडालवा में लोग जोतेता तक चलता है, पंडालवा में पता चली कि तूफान राज पासवान के गाना कतनो सुपरस्टार गाना आइल बा तो पंडालवा में लोग ना बाजे दी के कोशिश बा धरातल ठीक न। हमनी के धरातल पकड़े के कोशिश बा, हर जाति के भीतर ढूक के करे के काम बा, आ वो चीज के करे खातिर हमनी के रंगबाजी छोड़ कोनो गाना ना कर पाई। हमनी के रंगदारी से नाम पहचान बनाई जा, जैसे सब लोग कहेला कि टुनटुन यादव रंगदारी से अपन पहचान बनौलन, तो वही तरह हमनी के इथी बाटे कि उनको से बढ़ के बढ़ हमनी के गाना दी जा। कैसे कि हमनी के रंगदारी में तो जाना तो नहीं कि हमनी के जौन चीज करब जा फिलहाल अभी मलो तो बंदूक काटा चलाइए देते हैं सोने, बाकी जौन चीज बोलब जा ओकरा में वो बस के बात नहीं है केहू के। ऐसे कि हमनी कंपटीशन दोनों आदमी में रहेला, हई लिखे के बाद तो हई कहे के बाद तो ऐसे करे के बा, ठीक न। आ बाकी के टीम हमार कांति मा रिकॉर्ड्स आरा जानते बने स्टूडियो अपन बा, राहुल रोशन भाई के वो अपना स्टूडियो है, सोनू भैया ओइजे रहलन, सोनू संगम। बाकी जाते जाते कोनो एगो रंगदारी सॉन्ग हो जाए? रंगदारी सॉन्ग बहुत गाना बाड़ी सन, अब तो इहे हमनी के गईबे कइनी है जाए करे करो सब चलाई जा, बाकी बहुत सारा गाना हिट भइल बड़ी सन। हर की हमनी से जदी केहू करेला घमंड उड़ी जाला मोहमंड घर पड़ेला बिहार में, ई गाना रहे इहो काफी बाजल। और थी बिहार हटे पगली गाना के रोसो प्रमोशन करी जा, जगह जगह सुनी जा, छोट कलाकार बने जा, छोट अभी हमनी के पौधान बा, बढ़े के कोशिश बाटे, आजीवन छोट बन के हमनी के करे के काम बा, बस इहे हम कह सब सपोर्ट कइले वही तरह बनैले रही जा। जे भी डीके राजा डीके भोजपुरी न्यूज के माध्यम से देखा था भाई हमार दर्शक, आप सबसे निवेदन बा कि गाना के और प्यार आशीर्वाद दी, जितना देता नहीं वह से बढ़ चढ़ के। और फिर से यह जोड़ी आप सबके बीच में नजर आवे वाला बा। बागी बलियाँ खाली एगो छोटा सा टॉपिक बता देता नहीं, गाना बहुत ही बेहतरीन बा। और जैसे हमनी के प्यार देता नहीं आप सब भाई हमार न्यूज़ चैनल वाले बानी, यहाँ के चैनल के सब्सक्राइब करी, वीडियो के शेयर करी और खूब प्यार आशीर्वाद दी। जय। बाकी बहुत ही जल्द धमाका होखे वाला बा। भैया के मुँहे सुनबे कोई नहीं कि 7-8 दिन के अंदर बागी बलिया के ऊपर और जौन भैया के गाना आइल बाटे टांगा जी बे दुनाली पर, वो गाना पर अगर 1 मिलियन रील क्रॉस करत रहा, चाहे जितना भी आगे बना ली तो फर्स्ट सेकंड थर्ड के उपहार मिले वाला बा। बाकी वीडियो कैसा लागल अपन राय कमेंट बॉक्स में जरूर बताएं जा। जय हिंद, जय बिहार, जय भोजपुरी।